सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज रांची में चंपई सरकार के होए फ्लोर टेस्ट। 36 विधायक हैदराबाद से कल रांची पहुंच गलन। बिहार के 16 गो कांग्रेसी विधायक के हैदराबाद पहुंचावल गए। असम में बनावल जायत कामाख्या मंदिर कॉरिडोर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रखलन एकर आधारशिला। हम पार्टी के मंत्री संतोष कुमार सुमन कैलन साफ कि ऊ एनडीए में रहतन। इस्तीफा के खबर एकदम से निराधार है। बिहार के बैंक में निष्क्रिय खाता में है 2500 करोड़ रुपया। कश्मीर में भारी बर्फबारी से गाड़ी छकड़ा पर लग गया ब्रेक। अमेरिका हूती विद्रोही सभे के 36 गो ठिकाना पर कैलक हवाई हमला। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन चुनाव के पहिल का किला कैलन फतह। चिली के जंगल में लगल आग, जेकरा में 46 आदमी के है मौत के खबर। नामीबिया के राष्ट्रपति हेज नॉनबॉक के होयल मौत। गया जिला में 30 गो थाना में नया दरोगा के होयल पोस्टिंग। वजीरगंज कॉलेज में आयोजित कैल गेल गरीब संकल्प यात्रा, जेकरा में पूर्व मुख्यमंत्री जीतनराम मांझी कहलका कि ऊ गरीब सभे के अधिकार लेल हरमे से लड़ित रहतन। गांधी मैदान गया में आयोजित मगध पुस्तक मेला में नौबतपुर के नाट्य मंडली नाटक प्रस्तुत कैल, जेकर सभे कोई वाहवाही कैलन। अब कुछ खेल के समाचार। डेविस कप में पाकिस्तान के भारत 4-0 से हरा के ग्रुप 1 में जगह बना लेलक। दोसरका पारी के तेसरका दिन भारत 255 रन बनौलक, जेकरा में शुभम गिल के शतक है शामिल। दोसरका वनडे में भी ऑस्ट्रेलिया वेस्टइंडीज के 83 रन से हरा के सीरीज 2-0 से आगे बढ़ गलक। दक्षिण अफ्रीका के खिलाफ न्यूजीलैंड के विलियम्स और रविंद्रन ठोकलन शतक। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है। मौसम विभाग सूचना दिलका है कि दक्षिण बिहार के कैकन जगह पर पानी बरस सका है, साथे साथे ठनक सका है, ठनका बचत है। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।